आज्ञा तांकर रानी को नाम है कि पद्मावती हेले भाईना तांको गुहरे अचल अचल संपत्ति थिला सत्वे तांकर कुल को उद्धार करबा पई अरे कौन संतान न थिले रे भाईना तेरे भाईना इठी चाणक्यर पदे आसीबो आज्ञा आसीबो अरे अविद्यम जीवनम शून्यम धिक शून्य मित्रवान कौन कहला अविद्यम जीवनम धिक शून्य मित्रवान पुत्रहीनम गृह शून्यम अच्छा भाई ना जे मनुष्यर देहरे ज्ञान न थाए अथवा जे मूर्ख होई थाए ता जीवनटा पूरा अंधार आज्ञा से मनुष्य बंची थाओ भी मरी गला संगे समान तेण करी जे दिगरे जदि कोनोसी बंधु बांधव नथांती सही दिग मध्य अरे शून्य देखा जाए रे भाई ना तेरे भाई ना ये कथा को जानिले ब्रह्मांकर कुमार देवर्षि नारद बोले बिना रे तान लगाई पहुंची गले सही नारायण पाखक कि बल भावरे एकले सुभिला बारिद हरे मुरारे मधु कटवारी ताले जाए आज मुझे भैरव सकू जाए गंगा जमुना निर्मल पानी गंगा जमुना निर्मल पानी निर्मल पानी जरे चलो रे मना गंगा जमुना तीरे चलो रे मना गंगा जमुना तीरे चलो रे मना गंगा जमुना तीरे गंगा जमुना निर्मल पानी गंगा निर्मल पानी निर्मल पानी धरे चलो रे मना गंगा जमुना तीरे मन में ही गंगा मन में ही जमुना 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 मन में ही
जीवा नारायण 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 हरि मुरारी मधु कैटवारी नारायण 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 प्रभु नमस्कार हेलो केंता जोर कर स्टाइल है ओ स्टाइल है अच्छा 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 हेले तुम्हें के अपलो इधर दे दियो भगवान असन कि ना नहीं ना नाहंती नहीं लेटरिन जाइछन लटरी जाइछन भगवान लटरी जाइछन जाओ प्रभु को कहबो ब्रह्मांड को कुमार नारद महर्षि आसियंती बोली कहबो जाओ ओ तमे ओ हे नारद महर्षि है कौन हला जी मो से ब्रह्मांड कुमार नारद महर्षि तोर हेमा मोर बहन वाला बदलो छ से झूले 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 आमे तो पहुंची गला रानी को जाके खबर दियो रानी मां हां मंत्री रानी मां प्रणाम रानी मां अरे था राजा तो जंगल असले नो अरे चलो क्या बंदा पर अगरी अंबर गिलावा हां चलो चलो गोटे मृग शिशु आने देख मैं तक कौन आनी देख शिशु पत्र ए कहापत्र हाँ आम जो जंगल में जाइलु ए शिशुपत्र पाई ना स्वामी चोरी कर कहीं चोरी कर चोरी कर आनी छईटा नी आनी गो चोरी करी नी आनी आमे जंगल पेई छु हैला हमको जब संदेह लागुछि महामंत्री राज्य सारा धन
କାହାର ଯଦି ହେଇଥିବ ସେ ଆସିକି ନେଇକି ଯାଅ। ଠିକ ଅଛି ମହାରାଜ। ଯାଅ। ତ ଜଙ୍ଗଲ ଥି ଡାକିଦେଲି ଏଇଟା ଗାଁ ଥି ଡାକିଲେ ବାବୁ ମାରି ଆସି କାଲ ଗାଁ ସକାଳେ ଆଧାର କାର୍ଡ ମାନେ କଲମ ଖଣ୍ଡ ଜମା କରବ ଚୋରି ମାନେ ଦେବ এটা ঢোকাবার লাগি কইছন তোতে রোজা ছুয়া আইছন হ্যাঁ হে হে দেশবাসী আমার রাজা জঙ্গল কে এইছিল ছুয়া গুটে করি করি এইছন আপন নেব তো ডাকবার ছুয়া গুটে জনম কইছন হ্যাঁ ধরে ফ্যামিলি আপনি খ্যাট ডিস্টার্ব করছরে তিনি ডাকতু মহাকষ্ট রাতি ডাকিনি আমার হক ওতে বের কହୁଛି তুই ডিস্টার্ব যা ভাল করে পছরে রে বুঝা আর ডকা ওকা কর ডাকিনি যাবা হ্যাঁ মহারাজ মালিক জানা করতাম মহারাজ ମହାମନ୍ତ୍ରୀ তোমার ডাকবারটা পরে ভুল ହେଇଗଲା ଆରେ କଣ ଭୁଲ ହେଲା? তোমার ডাকবারটা ତାହେଲେ ମୁଁ ଯାହା କହିଲି ଏ ମୂର୍ଖ କଣ କହିଲୁ? মোর ডাকবারটা ভুল ହେଇছে কইছি ତାହେଲେ ମୁଁ ଯାହା କହିବି ତୁ ସେଇଆ କହିବୁ। তুমি যা কহবা আমি তা কইবি ହଁ ঠিক আছে କହିବୁ। হ্যাঁ ହେ ପ୍ରଜାବାସୀ ଏ ପ୍ରଜାବାସୀ ଆମର ଜଙ୍ଗଲ ଆମର ରାଜା ଯେତେବେଳେ ଜଙ୍ଗଲକୁ ଯାଇଥିଲେ ଆମର ରାଜା ଯେତେବେଳେ ଜଙ୍ଗଲକୁ ଯାଇଥିଲେ ଗୋଟିଏ ଶିଶୁପୁତ୍ର ପାଇଛନ୍ତି। ଗୋଟିଏ ଶିଶୁପୁତ୍ର ପାଇଛନ୍ତି କାହାର ଯଦି ହେଇଥିବ କାହାର ଯଦି ହେଇଥିବ ସେ ଯାଇକି ରାଜାଙ୍କ ପାଖରୁ ଆଣିକି ଆସିବ। ସେ ଯାଇକି ରାଜାଙ୍କ ପାଖରୁ ଆଣିବେ ଯାଅ ଯାଅ ଶୀଘ୍ର ଏମିତିଟା କରାଯାଉ। ଶୀଘ୍ର ଏମିତିଟା କରାଯାବ ଓ ମୂର୍ଖ ଏ ମୂର୍ଖ ଅଲକ୍ଷଣ ତତେ ମୁଁ କଣ କହିଲି? ତମେ ତ କହୁଛ ମହାରାଜ ଭାଇ ଯା ଏମିତି ତା କହୁ ଏ ମୂର୍ଖ ବୋଲ ଆରେ ତା କରାଯାଉ ଯା। ହଁ ହେ ହେ ସବାସୀ ଆମର ରାଜା ଜଙ୍ଗଲକୁ ଶିକାର ନିମନ୍ତେ ଯାଇଥିଲେ କିଏ ଯଦି କାଠ ପାଇଁ ଯାଇଥିଲ ଯଦି ଗୋଟିଏ ଶିଶୁ ପୁତ୍ର ଜନ୍ମ କରିକି ଯଦି ଚାଲି ଆସିଛ ଗୃହକୁ ତାହେଲେ ରାଜାଙ୍କ ପାଖରେ ଆସି ଆସ ନେଇଯିବ ଦାଗି ନାଗୁ ଦାଗି ନାଗୁ ଦାମନ୍ଦା ଦାମନ୍ଦା ତିର୍ଦମା ଚେର୍ଦମା କରା କରା আমার রাজা জঙ্গলকে শিকার করে যাইছিলে কিয়ে যদি কাঠকুট যাইছিল যদি ছুয়া পিলা জন্ম করি করি বলেইছ রাজার পাখে আছে আস নেইଯିব তা সবু এরিয়া সরিগলা হারিদেল হ্যাঁ খিয়া বাত হেতাটা মহারাজ কাহারি টানিছে হেটা তমরটে ତାହେଲେ ଶିଶୁପୁତ୍ରକୁ ପାଳନ କରିବା। ଯେତେ କିଏ ଗୋଟେ ସତକି ଆସିକରି ମୋଟା ବୋଲାନି ଫସିଯାଅ ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା ହଁ କହ ରାଣୀ ତ ଜନ୍ମ କରିନାହାନ୍ତି ହଁ ତାଙ୍କର ସ୍ତନରୁ କ୍ଷୀର ହେବ କେମିତି? ହେଟା ଡବା କ୍ରସ କେମା ସେଇ ଶିଶୁପୁତ୍ର ମା ପରେ ଚିହ୍ନିବ କେମିତି ମୂର୍ଖ? କେମିତି ଚିହ୍ନିବ? ଡବା କେ ଧରିଥିବେ ନା ରାଣୀ ମା ପିଉଥିବେ ନା ଜିନି ଏ ତାଙ୍କର ସ୍ତନରୁ ଯେମିତି କ୍ଷୀର ହେବ ସେଇ ଉପାୟ କୁହ ମୂର୍ଖ। ଓହୋ ତାଙ୍କ ସ୍ତନରୁ ଯେନ୍ତା କ୍ଷୀର ହବା ବୋଲଛ ହଁ ହଁ ବେଲେ ହେଟା ବୈଦରାଜ ନେକେ ଯିବା ପଡବା ତାହେଲେ ବୈଦ୍ୟରାଜ ପାଖକୁ ଯିବାକୁ ପଡିବ। ତାହେଲେ ଯାଅ ଶୀଘ୍ର ଯାଇକି ଔଷଧ ଆଣିକି ଆସ। ଠିକ ଅଛି ମହାରାଜ ଯେ ସେ ବୈଦରାଜ ଘର କେ ଅଛି ବାବୁ ସେ ବୋବା ବୈଦରାଜ ବୋବା महादेव गुड़ी पार्वती गुड़ी नानी ना हाँ हाँ